ब्रेक के बाद स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। अउ बेमेतरा ले एक खबर आघू आए हे कि शराब भट्टी मा कर्मचारी मन अपन मनमर्जी कीमत मा शराब के बिक्री करे हे। एकर ज्यादा जानकारी बर हमन अपन संवाददाता करा चलथन। जय जोहार। जय जोहार। टुमेश जी, बतावा कि जेन शराब भट्टी मा जेन कार्यकर्ता मन शराब के कीमत ले अधिक लेवत रहिन, ये पूरा मामला आप मन ला बतावा। जी, मैं आप ला बता देना चाहत हूँ, ये जो मामला है, होली तिहार के एक दिन पहली के हवय, जहाँ पे शराब भट्टी में शराब के कीमत से डेढ़ा कीमत में शराब ला बेचत रहिस हवय। एखर जानकारी लगे के बाद लगातार न्यूज़ ग्रुप मन म अधिकारी मन ला शिकायत करे गिस, लेकिन अधिकारी मन के कान म जूं तको नहीं चलिस हवय, एकर कोनो कार्रवाई नहीं करे गिस हवय। जी। त अभी भी कोनो कार्रवाई नहीं होवत हे? जी, अभी तक कोई कार्रवाई नहीं होए है। और न्यूज़ 36 के टीम ह एक दिन जाके जब वहाँ पे गिस हवय, तो ओखर मन से भी दुर्व्यवहार करे गिस वहाँ के कर्मचारी मन के द्वारा। त लोगन मन के एमा का कहना है? जी, लोगन मन के मतलब साफ बाइट दिस हवय, वहाँ के जो ग्राहक रहिस हवय कि डबल कीमत में वहाँ पे शराब ला बेचे जात हवय। बिल्कुल, कहीं ना कहीं कार्रवाई होना चाहिए, लेकिन अभी तक, मतलब कहा जाए कि पूरा सरकारी अमला जेन है, ओमा पूरा मिली भगत रहिस हे, लेकिन कोनो प्रकार के कार्रवाई नहीं करे गे। तो होली के दिन भी ये मामला रहिस हे कि होली दिन भी उमन डबल दाम म बेचे रहिन हे? जी, जी, होली के पहली दिन के मामला रहिस हे। सिर्फ दो ही दिन के रहिस हवय जी। त अभी कोनो शिकायत दर्ज कराए गइस हे, रिपोर्ट दर्ज कराए गइस हे थाना वाना म? जी, मैं आप ला पहले ही बताया कि जैसे पूरा सरकारी अमला ये शायद मिले रहिस हवय एकर संग में, तेखर नाम से अभी तक कोई कार्रवाई नहीं करे गइस हवय। लगातार न्यूज़ में चलिस हवय, ओकर बाद भी कोई अधिकारी मन वो नहीं करे। ठीक है टुमेश जी, आप मन से फिर जुड़बो। धन्यवाद। जय जोहार।